بسم الله الرحمٰن الرحيم अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। जिस ज़मीन पर बारिश न हो, वहाँ की फसलें बर्बाद हो जाती हैं। जिस घर में दीन न हो, उसकी नस्लें बर्बाद हो जाती हैं। वसल्लम जो दुश्मन सां वर्ताव, पाण सڳोरे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दुश्मन सां वर्ताव सबक जो है, ये क्लास 6 का चैप्टर है और आसान सिंधी किताब से लिया गया है। वो आज ये हम पढ़ेंगे। जो बच्चे मेरे पहली वीडियो देख रहे हैं, वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें, ताकि आने वाली वीडियो पहली फुर्सत में आपके पास पहुंच जाए। आइए फिर रीडिंग की तरफ। लफ्ज़ माना है जॾहन, जब, जॾहन, जब, संदन, उनके, आपके, पोढ़ी, बूढ़ी, पाड़े में, पड़ोस में, गॾु, जमह, क्या कहेंगे? गॾु डाल करके पढ़ेंगे। गॾु जमह, रखंदी हुई, खे करके पढ़ेंगे, रखंदी हुई, रखती थी, वञणु, जाना, उतां, वहाँ, मथां, ऊपर, यकदम, एकदम, यकदम, एकदम, ॾिसी, देखकर, एतिरो, इतना, गंद, गंदगी, कचरो, कचरा, कन्हनि, किसी, ॿुधी, सुनकर। जी बेटा, एक अब हम शुरू करेंगे क्वेश्चन आंसर। पहला क्वेश्चन है, अरबस्तान जा माण्हू हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जा दुश्मन छो थी पिया हुआ? अरबस्तान के लोग हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुश्मन क्यों हो गए थे? जवाब है, हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जॾहिं अरबनि खे ख़ुदा जो पैगाम पहुचायो, तॾहिं सॼे अरबस्तान जा माण्हू संदन दुश्मन थी पिया हुआ। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब, जॾहिं माने जब कहेंगे, अरबों को खुदा का पैगाम पहुंचाया, तब, तॾहिं माने तब कहेंगे, पूरे अरबस्तान के लोग, माण्हू माने लोग कहेंगे, आपके दुश्मन हो गए थे। दूसरा क्वेश्चन है, पोढ़ी औरत हर रोज़ कहिड़ी हरकत कंदी हुई? बूढ़ी औरत हर रोज़ कौन सी हरकत करती थी? जवाब है, पोढ़ी औरत हर रोज़ सॼे घर जो गंद कचरो गॾु करे रखंदी हुई ऐं जॾहिं हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाक जिन बैतुल्लाह ॾांहुं वञण लाइ उतां लंघंदा हुआ। बूढ़ी औरत रोज़ाना या हर रोज़ को हर रोज़ भी कह सकते हैं, पूरे घर का गंद कचरा जमा करके, गॾु माने जमा कहेंगे, करके रखती थी और जब हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाक जिन बैतुल्लाह के तरफ जाने के लिए, वञण माने जाने के लाएंगे, लाए माने के लिए कहते हैं, जाने के लिए वहाँ से गुज़रते थे, तॾहिं उहो गंद संदन मथां उछलाईंदी हुई। तॾहिं माने तब कहलाएंगे, तब वो गंदगी आपके ऊपर, मथां माने ऊपर कहेंगे, फेंकती थी, उछलाईंदी माने फेंकने को कहते हैं। उन करे पाण सڳोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा कपिड़ा ख़राब थी पवंदा हुआ, इसलिए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कपड़े ख़राब हो जाते थे। तीसरा क्वेश्चन है, हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बुढड़ीअ घर छो विया? हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बूढ़ी के घर क्यों गए? बूढ़ी के घर क्यों गए? जवाब है, हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बुढड़ीअ जे घर तबियत पुछण लाइ विया। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बूढ़ी के घर तबीयत पूछने के लिए गए। फिर दोबारा देखें, हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बूढ़ी औरत के घर तबीयत पूछने के लिए गए। माईअ खे कहिड़ी ॻाल्हि शर्मंदो कयो? औरत को खे माने को कहलाएंगे, औरत को कौन सी बात ने शर्मिंदा किया? माईअ खे पंहिंजी रोज़ानी हरकत जी ॻाल्हि शर्मिंदो कयो। औरत को अपनी रोज़ानी हरकत की बात ने शर्मिंदा किया। حضور صلي الله عليه وسلم جن جي سهڻي اخلاق جو مائيء تي ڪهڙو اثر ٿيو؟ حضور صلي الله عليه وسلم ڪي اڇي، سهڻي معني اڇي ڪهلائين گي، اخلاق ڪا عورت پر، مائي معني عورت ڪو ڪهتي هين، ڪون سا اثر هئا؟ حضور صلي الله عليه واٰله وسلم جي اهڙي سهڻي اخلاق جو مائيء تي ايترو ته اثر ٿيو جو هوء بروقت ڪلمو پڙهي مسلمان ٿي. حضور صلي الله عليه وسلم ڪي ايسي اڇي اخلاق ڪا عورت پر اتنا تو اثر هوا جو وو بروقت ڪلمه پڙھ ڪر مسلمان هو گئي. جي بيٽا سوال جواب ڪي بعد جملي هين. اور يه جملي جو هين مين آپ ڪو پڙھ ڪر سمجھا ديتا هون. پهلا لفظ هي پيغام، حضور صلي الله عليه واٰله وسلم عربن کي خدا جو پيغام پهچايو. حضور صلي الله عليه وسلم ني عربون ڪو خدا ڪا پيغام پهچايا. دشمن، حضور صلي الله عليه وسلم پنهنجي دشمن کي ڏوهه معاف فرمايو. حضور صلي الله عليه وسلم ني اپني دشمن ڪو گناهه معاف فرمايا. ڪچرو معني ڪچرائي ڪو ڪهين گي. اسان کي ڪچرو ڪلاس ۾ نه ڪرڻ گهرجي. همين ڪچرا ڪلاس ۾ نهين ڪرنا چاهيي. يڪدم معني ايڪدم ڪهين گي يا فورن ڪهين گي. اسان کي نيڪي جو ڪم يڪدم ڪرڻ گهرجي. همين نيڪي ڪا ڪام فورن يا ايڪدم ڪرنا چاهيي. همدردي اسان کي غريبن سان همدردي ڪرڻ گهرجي. همين غريبون ڪي ساٿ همدردي ڪرني چاهيي. شرمندي ڪوڙ ڳالهائڻ سان شرمندي ٿيندي آهي. جهوٺ بولني سي شرمندگي هوتي هي. اخلاق هر والدين ٻارن کي سٺو اخلاق سيکاريندا آهن. هر والدين بچون ڪو اڇا اخلاق سکاتي هين. ڪلمو، آئون صبح جي اٿڻ وقت ڪلمو پڙهندو آهيان. مين صبح ڪي اٺني وقت صبح ڪو صبح ڪو اٺني وقت ڪلمه پڙهتا هون. اس ڪي بعد بيٽا دو لفظ ديتي هين جو هماري چيپٽر مين ديي گئي هوئي هين وو بهي هم پڙھ ليتي هين. لفظ ضد هين دشمن ڪا هي دوست، پوڙهي، جوان، وڃڻ، اچڻ، وڃڻ ڪهتي هين جاني ڪو اور اچڻ ڪهتي هين آني ڪو، خراب، سٺو، خراب خراب ڪو ڪهين گي، سٺو اڇا اڇي ڪو ڪهتي هين، بيمار، تندرست، محبت، نفرت. ٺيڪ هي يه ڪي آپ ڪي هو گئي الفاظ ضد. اور اسی طرح جس طرح کے میں نے الفاظ ضد لکھا ہے اسی طرح آپ کو ورڈ کو لفظ چھوڑ کے لکھنا ہے تاکہ پھر آپ کو نقطے بھی مکس نہیں ہوئے اور سمجھ میں آ جائیں گے۔ آپ اس ویڈیو کو دیکھ کر اور پڑھ کر ریمارکس ضرور دینا تاکہ مجھے پتہ چلے تو آپ کو ویڈیو کیسے لگی۔ اور اپنی صحت کا خیال رکھنا، والدین کا احترام کرنا ہے۔ اللہ حافظ، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔